जुनू जोश जज्बा ज्वाला कंदासी क्यों मास मारे मशाला कंदासी रोगो पक पी दे तू पंहिंजे अचण जी असां ते छॾे नाव तुंहिंजो वरी डायरीअ में लिखूं छा निगाहुनि में नींहं जा निज़ारा रखी थी निगाहुनि में नींहं जा निज़ारा रखे थी निगाहुनि में नींहं जा निज़ारा रखी थी सवे ख्वाब कोरा कुंवारा रखी थी निगाहुनि में नींहं जा निज़ारा रखी थी सवे ख्वाब कोरा कुंवारा रखी थी वणी जंहिंखे ॿोड़ी वणी जंहिंखे तारी वणी जंहिंखे ॿोड़ी वणी जंहिंखे तारी सिंधूअ जी अखियुनि जा इशारा रखी थी जॾहिं ॿोल ॿोली थधा पहर बणजनि जॾहिं ॿोल ॿोली थधा पहर बणजनि लॻे थो अंदर में सियारा रखी थी जॾहिं दिलि घुरे थी उगाड़ी वठनि था जॾहिं दिलि घुरे थी उगाड़ी वठनि था ही कंहिंजा तूं ॻोड़ा ओधारा रखी थी निगाहुनि में नींहं जा निज़ारा रखी थी सवे ख्वाब कोरा कुंवारा रखी थी अच्छा हिकिड़ो दफ़ो ॿीहर तव्हां दोस्तनि सां गुज़ारिश इहा आहे त घणी महफ़िल जा आदाब हूंदा आहिनि डॉक्टर साहिबु असांजे दोस्त मेमन साहिब जे लाइ चयो त बाबा साईं पंहिंजो शाइरी ॿुधाईंदो आहे ॾाढी ज़बरदस्त बहितरीनु इनकलाबी हुन शाइरी ॿुधाई हिकिड़ी ज़हन खे जहिड़ो की ताज़ा करण वारी शाइरी ॿुधाई हुन खां पोइ डॉक्टर साहिब पंहिंजो गज़ल ॿुधायो त मयार उहे न आहिनि हुन खां पोइ जीअं चवंदा आहिनि महफ़िल जा अदब थींदा आहिनि सिलसिलो थींदो आहे जीअं मां तव्हांखे अॻु में ॿुधायो त बाबा असांजो एक्टर मां ऐं साईं असांजो अमजद गुल सूमरो साहिबु असांखे चवंदो करे ॾेखारियो त असां करे ॾेखारींदासीं अवां जो शाइर ऐं पंहिंजो मूसीकार ऐं ॻाइणा ॿुधाईंदो हाणे महफ़िल जा अदब आहिनि त शमाए महफ़िल जेको आहे उहा साईं जन जे अॻियां थी रखी वेंदी ऐं साईं जन खे गुज़ारिश आहे त जेको आहे सो तव्हां बि पंहिंजा राज ॾिनी मां पहिरियों नालो ॿुधायो तव्हां अब्दुल हुसैन ज़मीर हुसैन समो साहिबु पाण जेको आहे गवर्नमेंट जा इंस्पेक्टर बि आहिनि कंहिं उहिदे में ऐं हुन खां पोइ साईं शाइर बि आहिनि त हाणे असां समय साहिब जन खे गुज़ारिश कंदासीं त पंहिंजो कलाम ॿुधाईंदा अहिड़े नमूने असांजे दोस्तनि खे जीवन पखी उड़ार जीवन पखी उड़ार इबादत करे वठा जीवन पखी उड़ार इबादत करे वठा तो में भी सुन तार इबादत करे वठा वाह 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 अर्जा जीवन पखी उड़ार इबादत करे वठा तो में भी सुन तार इबादत करे वठा ऐं धरतीअ ते छांवरे जे एहसास कर खयो धरतीअ ते छांवरे जे एहसास कर खयो महबूब खोलिया वार इबादत करे धरतीअ ते छांवरे जे एहसास कर खयो महबूब खोलिया वार इबादत करे ऐं तुंहिंजी ख़याल पूॼा उसके बाद तुझी ख़याल पूजा ऐं मुंहिंजी बुत परस्ती तुझी ख़याल पूजा ऐं मुंहिंजी बुत परस्ती रस्तो आहे हिकु न धार इबादत करे वठां
तुंहिंजी ख़याल पूॼा ऐं मुंहिंजी बुत परस्ती रस्तो आहे हिकु न धार इबादत करे वठां ऐं ही जा हयात आहे वीदी वरी न वरंदी हा हा जेको विवाह जेको वजन आहे ही जा हयात आहे वीदी वरी न वरंदी ॾे ॾींहं कुझु उधार इबादत करे वठां ही जा हयात आहे वीदी वरी न वरंदी ॾे ॾींहं कुझु उधार इबादत करे वठां न मिलंदा आहे रात जो अंधेरो आहे रात जो अंधेरो साकी शराब मूंखे आहे रात जो अंधेरो साकी शराब मूंखे थोरी चुकी प्यार इबादत करे वठां ही केरु आहे अंदर जो जंहिं साज़ आहे छेड़ियो ही केरु आहे अंदर जो जंहिं साज़ आहे छेड़ियो ही केरु आहे अंदर जो जंहिं साज़ आहे छेड़ियो छेड़ी अथई सतार इबादत करे वठां ऐं ओ ज़िंदगी हाले गौर सो ओ ज़िंदगी हलूं था मगर थोरो तरस जो इबादत करे ओ ज़िंदगी हलूं था मगर थोरो तरस जो साम्हूं वारो खे यार इबादत करे वठां साम्हूं वारो खे यार इबादत करे वठां ए शेख सजदे हुस्न खां मूंखे न रोक तूं ए शेख सजदे हुस्न खां मूंखे न रोक तूं तोते या कहिड़ो बार इबादत करे वठां काबिल गौर न सो ऐं वाइज़ हिदायतुनि खे रख पाण वटि संभाले वाइज़ हिदायतुनि खे रख पाण वटि संभाले मन में प्रिय पचार इबादत करे वठां जीवन पखी उॾार इबादत करे वठां तो में बि सूंह तार इबादत करे असांजो दोस्त डॉक्टर गुलामुल्ला अबड़ो साहब हिते डेंटल सर्जन आहिनि सीनियर डेंटल सर्जन आहिनि ऐं सची ॻाल्हि आहे त शख़्सियत इंतिहाई अहिड़ी शख़्सियत आहे जेका मां सम्झां थो त इंतिहाई सुहिणी सुलक्षणी ऐं हुनमें हिकिड़ी निमाणप जेका आहे उहा निमाणप जो जेको अंदाज़ आहे उहो सफ़ा निमाए थो छॾे ऐं पाण शाइर बि आहिनि त असां डॉक्टर साहिब जिन खे गुज़ारिश कंदासीं त पंहिंजे गज़ल या का पंहिंजी कंहिं शाइरी का चूंड मां कुझु ॿुधाइण त हुनजी महिरबानी थींदी डॉक्टर साहिब प्लीज़ थैंक यू हा सजण प्यार उहे नाहिनि हा सजण प्यार उहे नाहिनि दोस्त ऐं यार उहे वाह वाह हा सजण प्यार उहे नाहिनि दोस्त ऐं यार उहे नाहिनि पाण इनकार पिया चाहियो छो त इक़रार उहे नाहिनि पाण इक़रार उहे न पाण इनकार पिया चाहियो छो त इक़रार उहे नाहिनि वाइदो वफ़ा नथो थिए घर चौदीवारुनि में बि रिश्ता घर चौदीवारुनि में बि रिश्ता जीअ जा जियार उहे नाहिनि हाय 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 दोस्त यार उहे नाहिनि भाउ जो न रहे जाम साकी अॼु पीअण खां पोइ साईं अॼु जी ॻाल्हि थी हले जी जाम साकी अॼु पीअण खां पोइ मए में खुमार उहे नाहिनि उते बि मिलावट थी हा जाम साकी अॼु पीअण खां पोइ मए में खुमार उहे नाहिनि दोस्त ऐं यार उहे नाहिनि वाह वाह मोतसिब पेशवा ऐं साहबी कुझु कलमकार उहे नाहिनि मोतसिब पेशवा ऐं साहबी कुझु कलमकार उहे नाहिनि दोस्त ऐं यार उहे इश्क जा माग था ॿुधाइनि नक्शे आसार उहे नाहिनि दोस्त ऐं यार उहे नाहिनि लॉकडाउन खां बाद कई
जेको हाणे हाँ लॉकडाउन हाँ हिन में साईं हर शइ जेको बंदि हुई उन जी ॻाल्हि थी हा। लॉकडाउन खां बाद कई मक्तब जा ॿार उहे अल्लाहु अकबर होटल भरिया पिया आहिनि जहिड़ो को सिनेमाऊं थियूं हलनि लॉकडाउन खां बाद कई मक्तब जा ॿार उहे न हालांकि उस्ताद बि हाँ, ॿुधाए सही था चओ हाँ उस्ताद दोस्त ऐं यार उहे न हा सॼा प्यार उहे न आहिनि दोस्त ऐं यार ठुमरियूं ऐं हिन जा जेका सरगम आहे ऐं सुरनि जी जेका हिन जी पलटार आहे उहा तव्हांखे पाण ॿुधाईंदी त उस्ताद जो राग हिन जो जेको फ़न आहे उहो छा आहे के ॾिसण जा पहलवान हूंदा आहिनि ऐं पोइ वरी उहो कुझु न हूंदा आहिनि साईं मूं वांगुरु माशाल्लाह जेको आहे सो ॾाढो सुठो सुलक्षणो ऐं बहितरीनु थो लॻे पर हिन जो राग ऐं हिन जी जेका कला आहे उहा ॾाढी बहितरीनु ऐं सुहिणी आहे ऐं मूंखे उमेदु आहे त तव्हां सभिनीनि दोस्तनि खे वणंदी ऐं हाणे हलूं था असां पंहिंजे दोस्त अजब तरह सताए नजर नजर सा मिलाए शायद आर्टिस्ट और वगन वो ओके नजर नजर सा मिलाए नजर झुकाए छड़ी अजब तरह सचिताए नजर झुकाए छड़ी अखियों अखिल में तबसुम जे सुहना सुपरी
नजर झुकाए अखी अखी नाल मिलान साली अखी अखी नाल मिलान अखी अखी नाल मिलान साली दिल दिल नाल मिलान तीली नाल भी बेला पलदा बाहे लग गई जामणो की इश्क लगा उस्ताद बुखारी जलन जला दिल निगाहों सा गाजी दिल निगाहों सा गाजी अखिन में समाए थी समायची नवने दिल निगाह
समाए जी नवने दिल गाम समाए जी हौसले सां तू मुंहिंजो साथ हौसले हौसले सां मुंहिंजो साथ हौसले सां मुंहिंजो साथ हथ हथनि मां हथ हथनि मां समाए जी नवने दिल गाम ॾाढो सुठो